वंदनीय गुरुदेव, पूजनीय माता पिता, आदरणीय तम ये से नगरीर नगर निवासी, ये कार्यक्रमेन भारेर गामेती आये हुए पै पामण आणि समोर बेटे जको माता पिता, याडी भेने। ये ठिकाणी आबज आसो सुंदर कार्यक्रम किदे हमारे अभय महाराज परोटी, नांदेड जिल्हा। येरे नंतर कार्यक्रम करेवाळ मारे गुरुबंधू, नातेती मार समधी, हरिभक्त पारायण भीमराव महाराज सायखेडा आणि सर्वप्रथम कार्यक्रम किदे हमारे सुखदेव महाराज दौनापूर तांडा, हमार भेनबाई पाचेगाव ओडीर पण भजन सुंदर सुंदर आसो बोली भिडेर। तो प्यारे भाइयों, संत महात्मा के, योगायोग जपे गोविंद पै भेटे, संत न भेटे भाग्ये विन, भाग्याचा उदय तव जोडी संत पाय। हम भाग्यवान छा, ये महाराज लोकूर, साधू संतेर, तमार सेर पावदर्शन वेगेच। आणि ये ठिकाणी ये तांडे माईती, देवीनगर तांडे माईती, ये घरे माईती मातोसरी झालाबाई गोपीनाथ राठोड येनून जातानी आज 14 दन वेगे। वनूर कार्यक्रमेर निमित्तेती आपण से अत मेले छा। हाई कार्यक्रम घडायवाळ हमारे बाबू सिंग राठोड, मोहन राठोड, उत्तम राठोड, वो तीन बेटा, पण अब उत्तम हमार हयातीम छैचा। वर ठिकाणी हमारे बालू उत्तम राठोड छ, जालू उत्तम राठोड छ, आणि बाकी से पोत बकळ छ, हमारे बापूरायर कृष्णा, हमार मोहनेर अमोल आणि से राठोड परिवार, तम से बेटे जको। आपणेन आजेरो कार्यक्रम म्हणजे खरोखर दुःखेरो कार्यक्रम छ, पण ई दुःख समजेरो कतरा दनाम। हाई से दुःखे माईती दुःखेर इसर पडे सारू ई साधू संतेरो मेळो छ। दोपेर सुंदर आसो कीर्तन वेगो आणि कीर्तन वेर बादे अन्नदान वेगो आणि अन्नदान अभ्यासतान चालू वेतो। तो तमार सेर पावदर्शन लेतानी ये तीन बेटा, नाती पोत, तीन बेटी आणि सुंदर असो राठोड परिवार। ये परिवार माईती मातोश्री झालाबाई गोपीनाथ राठोड ये आपणेन छोडन चलेगी करतानी ओनूर आत्मान शांती मळे सारू हाई आजेरो भजन पूजन। येन संत महात्मा के, भजन पूजन कशासाठी? माणसाला माणूस केण्यासाठी। हमनेन मनक्या माई एक ठिकाणी संत के, माणूस बनना कठीण है, तो साधू कासे हुआ। हमनेन मनक्याच बणेर गरज छ आणि मनक्या बणेरो रस्ता ये भजनेरे कीर्तनेरे माध्यमाती हमनेन कळच। करतानी अतरा बोलतानी म मारे कार्यक्रमेन सुरुवात करूचू। तो आपण सेहेन एकोणा भगवानेर नामेरो जय करा। बोलो सेवालाल महाराज की जय। वसंतराव नाईक की जय। प्रेमदास महाराज की जय। आवो भाई बेसो बंजारा, वाज वाजे धर्मेरो नंगारा रे। ए, आवो भाई रे बेसो बंजारा, वाज वाजे धर्मेरो नंगारा रे। आवो भाई रे बेसो बंजारा, वाज वाजे धर्मेरो नंगारा रे। ए, आई झांझ थाळी नंगारा रो नाद छ। झांझे माई शिव शक्ती आबाद छ। प्रेमवाणी प्रेम पुकारा वाज वाजे। ए भाई, आओ भाई रे बेसो बंजारा। ए, हाई झांझ थाळी नंगारा रो नाद छ। झांझे माई शिव वाज वाज धर्मेरो नंगारा। आई झांज थाळी हमार सेवालाल महाराजेर, हमार बंजारा समाजेर धर्मेर, ई वाजा वजारे छा, वाजा। भक्ती मुक्तीरो ई मूळ ओम छे। कर्तबदारीर माई कीरतीर कोम छे। जसो बणगो दुर्वतारा। ए भाई। ओ भाई रे बेसो बंजारा। ए निर्मळ मन तारो प्रेमळ धागा। सेवा सगुणान मळ ओत जागा। ओती फूटीन फूट खरा। जाओ भाई रे बेसो बंजारा। ए निर्मळ मन तारो प्रेमळ धागा। सेवा सगुणान मळ ओत जागा। ओती फूटीन फूट झरा। जाओ भाई बेसो बंजारा। ओ, निर्मळ मन तार प्रेमळ धागा। जेरो मन निर्मळ छ, निर्मळ मन तार प्रेमळ धागा। सेवा सगुणान मळ ओत जागा, ओती बुद्धीन फुट झरा। अतराच कोनी तो अखंड छेनी, खंड छेनी, अखंड तार छ। कवी बंजारारो तेन नमस्कार छ। गुरु प्रेम दिनो अंगुरा। आओ भाई रे बेसो बंजारा। ए, खंड छेनी अखंड तार छे। कवी बंजारारो तेन नमस्कार छे। गुरु प्रेम दिनो अंगुरा। आओ भाई रे बेसो बंजारा। ओ, ए भजन सांभळन रामभाऊ हरिचंद्र आडे पोलीस पाटील एनूर सामती 101 रुपया पारितोषिक आवच। भेटी बद्दल धन्यवाद। भाऊसिंग श्यामराव चव्हाण, रेवाळ बोरडा, एनूर सामती 50 रुपया भेट आवच। भेटी बद्दल धन्यवाद। वसंत मानाजी चव्हाण, ये तुकाराम तांडेरे, एनूर सामती 51 रुपया। भेटी बद्दल धन्यवाद। आओ भाई बेसो बंजारा, वाज वाज धर्मेरो नंगारा। हा, हाई थाळी झांज नंगारा। संत महात्मा के, सात पाच तीन दशकांचा मेळा आणि एक तत्वी कळा दहावी हारी। सप्त धातू, तीन गुण, पाच तत्व आणि 10 इंद्रिय आणि सेरो भळताणी हाई मेळा, सेरो भळन हाई। आज आपण, हा, काई कारणेती बोलरेचा, काई मुद्देसूद वातेती बोलरेचा, कारण की मातोश्री चलेगी, वर नंतर हमने नाही जाणो छ। संत महात्मा के, स्वामी तिन्ही जगाचा, आई विना भिकारी। याडीन आस उपमा दिने संत महात्मा, आईसी कळवळ्याची जाती, करी लाभावी न प्रती, आईसे माऊलीचे चिंतन, जाणे लेकुराचे हित। आईसी कळवळ्याची जाती, करी लाभावी न प्रती। आंग बालबचा कंती लाभ हो चाहे मत हो, पण इन बालबचारो हित करेवाळ, ओरो नाम याडी, ओरो नाम याडी। याडी जर चलेगी, आपणे घरे माईती याडी जर चलेगी तो आपण माया चलेगी। बाप चलेगो तो आपणे घरे माईती ईश्वर चलेगो, ईश्वर चलेगो। करताणी मन भजने माईती केरच, याडी तारो उपकार फिटेनी। याडी तारो उपकार फिटेनी, तारे हाते मा से सूत्रेर दोरी, तू हेगी सेर रखवाली, बेटा, बोडी, नाती, पोत, येन सेन समाळताणी चलेगी, समाळताणी चलेगी। माया ममतार याडी तुझी जननी। तारो उपकार केती वेनी याडी तारो। याडी तारो उपकार फिटेनी। ए माया ममतार याडी तुझी जननी। तारो उपकार केती वेनी याडी तारो उपकार फिटेनी। याडी तारो उपकार फिटेनी। ये भजन सांभळन हमारे बंधु बाबूसिंग गोपीनाथ राठोड एनुर सामती 101 रुपया, देवीनगर तांडा, याडीर दिन हमरे, हाँ, याडीर बेटा एनुर सामती 101 रुपया बहुमान और साथोसाथ उत्तम उद्धव पवार लोणी, ये याडीर जमाई आणि एनुर सामती 51 रुपया, प्रभु देवला राठोड वो आतेरच एनुर सामती 51 रुपया, ओरे नंतर रमेश विठ्ठल पवार, लोणी तांडा, पाथरी तालुका, एनुर सामती 101 रुपया भेट। भेटीबद्दल धन्यवाद। याडी तारो उपकार फिटेनी, माया ममतार याडी तुझी जननी। सेन जन्म देवाळ, पालन पोषण रकाडेवाळ, सेन समाळताणी पकोडा हेट दाबन रकाडेवाळ, ऊ याडी आज हमार माईती चलेगी। करताणी माया ममतार याडी तुझी जननी, तारो वर्णन केती वेनी, केती। केगे साधु संत याडी सुकेरो यागारा। याडी करगी सेन जागारा। याडी तारो उपकार। ए माऊली। याडी तारो उपकार फिटेनी। ए केगे साधु संत याडी सुकेरो या घरा। याडी करगी सेन जागारा। याडी तारो उपकार फिटेनिया। याडी तारो उपकार फिटेनिया। ये जरा गरम हेगोच। हमारे अभय महाराजेर कार्यक्रम ढोलकी, ये तालेमुळं स्टेज गरम हेगो आणि वो आवाजेती सामनेन बोलणू लागो, तो हमारे झेलकरी पै लोड आरोच आणि हमारे महाराजेरो ही कार्यक्रम हेवाळोच, हम थोडसेक हेटेरे स्वारेम बोलेवाळ छा। याडी तारो उपकार फिटेनिया, माऊली तारो उपकार फिटेनिया। ए दुःख यातना याडी सोबत वगाडी। पाना पराताणी झोळी हालागिया। याडी तारो उपकार फिटेनिया। याडी तारो उपकार फिटेनिया। ए दुःख यातना याडी सोबत वगागी। पाना परान झोळी हालागिया। याडी तारो उपकार फिटेनिया। याडी तारो उपकार फिटेनिया। हो, ये भजन सांभळन कृष्णा बापूराव राठोड याडीर पोतो, उ नांदेडेन रच। कृष्णा जे कोच काई कृष्णा, हमारे बापूराव छोरा, नांदेडेन छ, खूब शिक्षण शिकमेलो छ, अन नांदेडेर गुरुद्वारेर माई पोथी वाचेन रच। अतरा नंबर एकेरो मनक्या छ, अतरा नंबर एकेरो विद्यार्थी छ। बापूराव ओन पंजाबेन मेलो, हाऊ भाषा शिकायो, आणि अब गुरुद्वारेन पोथी वाचेन रच, म ओत जाताणी देख मेलो छू। याडी तारो उपकार फिटेनी, अतराच कोनी तो तारे मायारो कळेनी अंत। ए पंतेरो वेगी पंत याडी तारो उपकार फिटेनी, याडी तारो उपकार फिटेनी। ए तारे मायारो लागेनी अंत। ए तीरथेरो वेगी पंत याडी तारो उपकार फिटेनी। माता तारो उपकार फिटेनी। ए भजन सांभळन सावित्राबाई मारोती चव्हाण याडीर बेटी नांदेड, एनु सामती 21 रुपया और साथोसाथ स्वर्गवासी मारोती सिंग चव्हाण याडीर जमाई एक स्वर्गीय, ओनूर सामती 21 रुपया। भेटी बद्दल धन्यवाद, धन्यवाद। याडी तारो उपकार फिटेनी। याडी चलेगी म्हणजे आपण जायवाळ कोनी काई, आपणही एक दन जायवाळ छा। मायनूज महाराज एक ठिकाणी, शेळगामेर भीमराव महाराजन म ओडी मंठा तालुकाम हांडीन कार्यक्रमेन गे, म के दिनो भा, आपणही एक दन जायवाळ छा। हम से अतरा ग्रुप बेटे छा, हम देवीनगर तांडे माईर से लोक बेटे छा। म ओत कार्यक्रमेम के दिनो, आपणही सेहेन एक दन जायवाळ छा। जना से लोक दुखी वेगे, से लोक दुखी वेगे नी एकच बाई हसरी, एक बाई हसरी, 100 रुपया छोडी। म के लागो बाई, मेळ काई छ? से मनक्या नाराज वेगे छ, अन तू 100 रुपया बक्षीस दिनी छ। कोनी भिया के लागो, तू काई केयो? ये तांडे माईर आपण सेहेन एक दन जायवाळ छा। म को पच? कोनी, म ये तांडे माईर छे केला, म दौनापूर तांडे माईर। म्हणजे हायनू भजने भजनेरो फेर रच। हमनेन समजन लेचाय भजने माईती, म पेले सुरून क्यो, भजन पूजन कशासाठी? माणसाला माणुसकी येण्यासाठी। हमनेन ये माईती कळ, ये माईती। याडी चलेगी, हमनेन एक दन जाणो छ, एक दन जाणो छ। करताणी भजने माईती केरो छू। घणे राजा चले गे मरन, ये धरती प वार करन रा। घणे राजा चले गे मरन, धरती प वार करन रा। ए, घणे राजा चले गे मरन, ये धरती प वार करन रा। घणे राजा चले गे मरन, ये धरती प वार करन रा। आयुष्यरो मेळ जुळान, मोठे मोठे लोक चले गे करन। राम रावणेर एक रास। राम करन भो रावणेर खाक। राजा की गोपी। राजा चले गे मरण। वेर खाक, वत राजा कीदो विभीषण। असे मोठे विद्वान लोक चले गे, लोक चले गे। तो हम भी एक दन जायवाळा, हम भी एक दन जायवाळा। कृष्ण कहूँ से रहिए।